बातां मत करो भाई, भाव बोलो राम। शांत रहो, बातां मत करो। बोलो राम। अनंत श्री दरियाव जी महाराज, दाता श्री गुलाबदास जी महाराज। बड़ो सुंदर समय है। आज भगवान ने, नारायण ने प्रिय एकादशी है। आप सब जाणो हो, व्रतां रे मांयने माताएं बातां मत करो, और बातां करणी होवे थोड़ी बारे जाती रहो। आज भगवान रो उत्साह कह दो या भगवान रो प्रिय दिन कह दो, नारायण ने सबूं प्रिय व्रत है तो एकादशी रो व्रत है। आज एकादशी है। आपां हिंदू हां और हिंदू ई धर्म रो पालन हीज करिया करे, क्योंकि धर्म बिना तो आपां हिंदू हो कोनी सकां। धर्म ने धारण करां जणे हिंदू होवां। तो आज भगवान ने एकादशी रो व्रत बहुत प्रिय है। आ एकादशी कांई है? आप लोग एकादशी करी होला? अठे विराजिया हो जिको कित्ता जणा एकादशी करी, हाथ ऊंचा करो तो। वाह, होपो पड़गो। आप नहीं करो तो कुण करी बापजी? ओ तो आप लोगां रो ही काम है। देखो भाई, एकादशी रे दिन ध्यान सुणजो। आज री कथा एकादशी री कथा है। एकादशी रे दिन पाप रो पूरो निवास बतायो है अन्न में शास्त्र। जित्ता भी पाप है, बे सब अन्न रे मांयने आन उपस्थित हो जावे, अन्न में होवे। और जिको अन्न खावे, बंद कर दो आप आला माइक। विराजो माताजी। जको अन्न खावे, वे हैंग पाप खावे। देखो भाई, शास्त्रां रे मायने कुछ कर्म निषेध बताया है। आप लोगां ने घी चोपड़ी रोटी खड़ावां जणा थोड़ा राजी हो, पर कणी कणी बिना घी री रोटी खाया करो। थां लोगां री एक बड़ी कमजोरी है कि थाने धर्म री कोई कड़वी बात बतावां जण थोड़ो दोरो लागे। थाणी बड़ायां करो जो थे बहुत राजी हो। पर देखो भाई, मैं साधु अगर धर्म री बात नी कहवां थाने तो थाने कही कुण? एकादशी रे दिन शास्त्रां रे मायने अन्न रो निषेध बतायो है। एकादशी रे दिन अन्न नहीं खावणो चाहिए। जको अन्न खाई वो हैंग पाप खाई, क्योंकि पाप री पूर्ण उपस्थिति अन्न में है। और भगवान रो प्रिय व्रत है। शास्त्र तो आ बात कहवे कि पांच एड़ा साधन हैं जो व्यक्ति भगवान रे धाम तक पहुंच सके। राम नाम तो है ही, वो तो सर्वोपरि है। अबे पांच साधन क्या क्या है? एकादशी व्रतम गीता गंगाम्बुज तुलसी दलम विष्णु पादानुन्नामि मरणे मुक्तिदायकम च। ए पांच साधन है। ई पांच साधन अगर यांरो पालन करां तो आपां ने सहज ही भगवान रे धाम री प्राप्ति होवे। उमें सबूं पहलो साधन बतायो है एकादशी। एकादशी व्रतम। अब एकादशी व्रत कीकर करनो चाहिए? द्वादशी रे बारस रे दिन पालनो खुले और दसम रा शाम रा भोजन बंद हो जावे, केवल जल ले सके, चा भी नी पी सके। पर हो सके कि किनो स्वास्थ्य गड़बड़ होवे तो वो फलार ले सके, वो ही भगवान ने चढ़ा, तुलसी दल गंगा जल डाल। देखो भाई, शास्त्रां रे मायने एकादशी रो लेवणो न देवणो वर्जित बतायो है। आजकल रा थे लोग शास्त्रां ने तो देखो कोनी, मन आवे ज्यां ही करो। थे काई देखो कि म्हे लोग एकादशी ग्यारस रा रसोई देवां, संतां री सेवा करां तो म्हाणी मुक्ति हो जाई। शास्त्र कहवे मुक्ति नहीं, तस्ये नरक लोक गामिनम। एकादशी रे दिन दियोड़ो दान देवण वाळो और लियोड़ो दान लेवण वाळो दोई नरक रा अधिकारी है, क्योंकि पुण्य क्षीण हो जावे। इर वास्ते एकादशी रे दिन अन्न प्रसाद, रुपया रो प्रसाद या कपड़ा रो प्रसाद किने नहीं तो देणो, नहीं लेणो। हो सके कर्म योग थाणे घरे कोई संत आ जावे, एकादशी है, तो धर्म ने राखणे वास्ते शास्त्र कहवे, भगवान रो चरणोदक और उमें तुलसी दल डाल परान आप संतां ने दे दिया, उणूं आपरो धर्म बच जाई, बाकी लेण देण होवे कोनी। पाप हूं बचने वास्ते ही तो भगवान री शरणागति लेवां आपां। तो पहलो साधन है एकादशी व्रतम। एकादशी व्रत करे, उण व्रत रे मायने इतनी महिमा है भाई कि 100 अश्वमेघ यज्ञ फल आपां, 100 अश्वमेघ यज्ञ करां और उणो फल री प्राप्ति होवे, वा एक दिन ग्यारस करणा ऊं फल प्राप्त होवे, क्योंकि भगवान रो सर्वश्रेष्ठ प्रिय व्रत एकादशी है। दूजो साधन है गीता। गीता रो नित्य पाठ करणा ऊं भगवान रे धाम री प्राप्ति होवे। तीजो साधन बतायो है गंगाम्बुजम। गंगा जल रो नित्य पान करणा ऊं आपां ने भगवान रो धाम मिले। और चौथो साधन है तुलसी दलम। भगवान री हरिप्रिया तुलसी जी ने मुख में धारण कर और ऊपर ऊं पाणी पी लेवे, दांत नहीं लागणो चाहिए तुलसी जी रे। क्यों? क्योंकि तुलसी रे मायने भगवान रो नित्य निवास है, शास्त्र कहवे। तो आपां ने भगवान रो धाम मिले। और चौथो, पांचवो भगवान रो धाम रो कारण है विष्णु पदाम्बुजनामानि मरणे मुक्तिदायनि च। भगवान रा चरणोदक यानी भगवान रो चरणामृत नित्य पान करणा ऊं मनुष्य शरीर रे मायने आपां ने मुक्ति प्राप्त हो जावे। तो आ एकादशी री महिमा है। आपां लोग अवश्य काई के आपां एकादशी रे दिन ही दान करां। देखो भाई, दान देवणो लेवणो एकादशी रो निर्फल बतायो, कोई फल नहीं होवे, पुण्य समाप्त क्षीण हो जावे। एड़ी एकादशी री महिमा है। शास्त्रां में नियुक्त है। आ एकादशी काई है, कठूं होई है? देखो भाई, एक बार शंखासुर नाम रो दैत्य होयो। ध्यान ऊं सुणज्यो, थाने थोड़ी कथा सुणा दूं। शंखासुर ने भगवान मारियो, उरो बेटो हो मुर, वो भगवान विष्णु प्रतिशोध बांधियो, मारे बाप ने भगवान विष्णु मारियो तो मैं एड़ी तपस्या करूं जो भगवान ने मार दूं। ब्रह्मा जी री तपस्या करी, ब्रह्मा जी प्रसन्न होगा। ब्रह्मा जी वरदान मांग्यो कि मैं समर यानी युद्ध रे मायने किनूं ही परास्त नहीं हूं, मरूं नहीं। ब्रह्मा जी भोळा, तथास्तु कर दियो, तू यूं ही करजे, थाऊं किनूं ही नहीं मरे। अब वो देवता लोग, पृथ्वी लोग, भूतल, तलातल, रसातल, पाताल, हेंगा ने जीततो जीततो एक बार नारायण माथे, भगवान विष्णु माथे भी आक्रमण कर दियो। भगवान लड़ाई करता करता थाक गया, तो एक भाकर री गुफा में जा परान भगवान सोई गया, तो लारे वो ही लारे लारे गयो मूर। भगवान पीताम्बर ओढ़ परान सोई गया। ज्यों ही वो मूर दैत्य आयो और भगवान रे हृदय रे मायनूं, उण दिन ग्यारस ही, तिथि ग्यारस री ही, हृदय रे मायनूं एक दिव्य शक्ति निकली जो कन्या रे रूप में प्रगट हो गई। बा कन्या उण मूर दैत्य ने मारियो। भगवान उठन बैठा होया, कन्या ने देखी, भगवान आशीर्वाद दियो कि आज तू एकादशी रे दिन प्रगट हुई है, जा तू आज एकादशी रे नाम हूं प्रसिद्ध हो जाई। थारे मायने अष्ट सिद्धि, नव निधि और मुक्तियों री खाण रही। जो थारो उपवास करी, थारा नियम रो पालन करी, थारो व्रत करी, वो केड़ो भी पापी है, म्हारे भगवत धाम में प्रवेश होई, मने मिल। आ है एकादशी। देखो भाई, एकादशी री बहुत महिमा है। म्हाणा संतो खूब गावे, धन्य एकादशी, धन्य एकादशी, एकादशी करिए तो मुगति पाविए। जाण अजाण कीकर ही कर और एकादशी रे दिन अगर भूखो रह जावे तो भाई वो भगवान रे धाम ने मिल जावे। आज री रात रो शयन नहीं बतायो है। आज तो भगवान रे रात्रि होवे ना एकादशी री, रात पड़े शाम री टेम, भगवान रे मिंदर हामी बैठ जाणो, भगवान रो मिंदर नी होवे तो आळा रा हामी बैठ जाणो, राम राम करना। नींद रो त्याग बतायो है शास्त्र। सर्व पाप, शास्त्र कहवे, उषःकयोदशी विधिवितम् करोति जागरणं निशि। नृत्यं संकीर्तनं भक्त्या हरिः तस्य वशे भवेत्। जो भगवान जन्म जन्मांतर जतन करने पर भी, प्रयास करने पर भी, अथाह राम नाम करने पर भी भगवान आपां ने नहीं मिल सके या आपां भगवान ने नहीं मिल सकां, तो एक ही उपाय है, एकादशी। ग्यारस रे दिन अगर कोई सब कर्म छोड़ परा शुद्ध भाव भगवान रो नाम लेवे तो भगवान सहज ही उन्हें प्राप्त हो जावे। आ एकादशी री महिमा। आप बारस ने खूब दान देवो, पर ग्यारस रा दान नहीं देणो, अन्न नहीं खावणो। देखो भाई, ग्यारस रे दिन विशेष तो बैंगण नहीं खावणो, लसण, देखो शास्त्र मना करे, इणमें ने लिखियो है, सुरा, शराब, मांस, बैंगन और मूलक। मूलक कहवे मूली ने, लसण ने, कांदा ने, ए चार पांच चीजां रो निषेध बतायो। ए नहीं खावणी। कांई होवे बैंगण खावणा हूं? एकादशी री महिमा सुणो। त्रेता रो समय चाले। त्रेता युग में अयोध्या रे मायने अयोध्या रो राजा रुक्मांग, उणी नगरी रे मायने कोई भी एकादशी नहीं करे। भगवान री वंश परंपरा रे मायने जलमियोड़ा रुक्मांग राजा अयोध्या धाम सप्तपुरियों रे मायने पहली मोक्षदायिनी पुरी है अयोध्या। लाख निमिष काशी बसे, मथुरा कल्प हजार। लाख निमिष काशी बसे, मथुरा कल्प हजार। एक निमिष सरयू बसे, तो तुले न तुलसीदास। इतनी महिमा है अयोध्या जी की। लाख वर्ष तक काशी में निवास करो तो वो पुण्य नहीं मिली, और एक कल्प अगर मथुरा में रेवो तो ही वो पुण्य नहीं मिली, जिको एक क्षण मात्र अयोध्या धाम में श्री सरयू जी रा दर्शन करता ही पुण्य प्राप्त हो जाए। इतनी महिमा है। उण नगर रो राजा रुक्मांग, कोई नहीं करे। क्यों नहीं करे? देखो भाई, वा भगवान री पुरी है, भगवान रो धाम है। अब जठे भगवान रो धाम है, बठे तो कोई नाम लेवण री जरूरत ही कोनी, क्योंकि सब विज्ञानी गुणी है। तो भी एक बार रात्रि रे टेम अयोध्या रे मांयने राजा रुक्मांग रे फूलां रो बाग है। उण बगीचा रे मांयने देवलोक उर्वशी नाम री अप्सरा उतरे, फूल लेवणे वास्ते आई और थोड़ा घणा फूल तोड़िया, बाकी री अप्सरा तो उड़गी, पण उण बाग रे मांयने एक बैंगण रो पेड़ हो, पौधो हो, उणी कोई एक बैंगण रे कांटा होवे ना, वो कांटो कोई पड़ियोड़ो हो। और उर्वशी रे पैर री एड़ी रे मांयने, पगां री एड़ी रे मांयने वो कांटो चुभ गयो। उण दिन एकादशी री तिथि लागी, घड़ियां लागी रात रा। उरे मांयने जको पुण्य हो, वो कांटो लागता ही बैंगण रो पुण्य क्षीण हो गयो। अब वा उड़णी चावे पर उड़ीजे कोनी, तड़पा तोड़े। तड़पा तोड़ती तोड़ती सुबह हो गयो। फूलां रा रुखाळा गया, देखियो कि एक अप्सरा कायली पड़ियोड़ी तड़पा तोड़े। जा परा नाटा राजा रुक्मांग ने कह्यो, रुक्मांग, आपरे फूलां रे बाग रे मांयने उर्वशी नाम री अप्सरा तड़पा तोड़े है। राजा आया, पूछ्यो, कुण है? कह्यो कि मैं उर्वशी हूँ, कुछ फूल लेवणे वास्ते आई, पर म्हारे पुण्य क्षीण होगा, मैं पाछी ऊपर गति नहीं कर सकूं। राजा रुक्मांग कह्यो, कांई कारण होयो, कारण बताओ, कोई आपने छेड़ी, कोई आपरे माथे गलत दृष्टि डाली, कांई बात है? बोले, नहीं, म्हारे पगां रे मांयने, एड़ी रे मांयने आपरे अठे बैंगण रो पेड़ है, उणो एक कांटो चुभगो, उण कांटा रे प्रभाव म्हारी पुण्यशील गति जिको होती, वो पुण्य समाप्त होगो। अब मैं उड़ नहीं सकूं। तो कोई उपाय? बोले, उपाय है। कांई उपाय है, बताओ। राजा रुक्मांग पूछ्यो, जद उर्वशी कहवण लागी कि आपरी नगरी रे मांयने अगर कोई आज एकादशी है, एकादशी रा कोई भूखो रहेगो या व्रत नी करियो है, उण खनूं अगर संकल्प दिरावो और पाणी छोड़ावो, तो उण पुण्य रे प्रताप हूं मैं पाछी स्वर्ग में जा सकूं। राजा कियो, म्हारे अठे तो कोई एकादशी रो नाम सुणे ही कोनी, क्योंकि सब ज्ञानी है, सब विज्ञानी है, सब राम नाम लेवण वाळा है। राजा ढिंढोरो पिटवायो के भाई, कोई म्हारी नगरी रे मांयने अगर कोई भूखो रह्यो है तो उणने इनाम दियो जाए, वो अबार ही म्हारी सभा में आन उपस्थित होवे। अब इनाम री बात सुणे जण भाई, पाप रो बाप कुण है? लोभ। आपां लोग कांई है कि इण पाप रे बाप लारे फंसियोड़ा। आपां ने आपाणो धर्म तो ध्यान कोनी। साधवां ने रसोई देवां जो मुगत हो ज्या, खुद ही मरी न साधवां ने हाथे मार, क्योंकि पाप रो बाप लागोड़ो भाई। थाने हाची बात कां जणा दोरो लागे, था मने थोड़ा बाबा ने थोड़ो दोरो लागे। पण जको एकादशी री महिमा जाणे ब्यां ने तो बड़ी खुशी होवे। अब लोभ रे लारे एक दूजा ने कहवे, हाची हाची बोलजो, रात का कोई रोटियां खाई कोन खाई, आज रोटियां कोई खाई कोन? बोले, हैंग खाई। ढिंढोरो पिटायो अयोध्या नगरी रे मांयने, कोई मिलियो नी। एक मिली, कुण है वा? एक बाणिया रे बठे दासी काम करती। बा कोई ऊपर घड़ो रखती जो घड़ो फूटगो। बाणियो ले परा दो चार सीताराम करिया और घर रे बारे काढ दी। बा दुखियारन बापड़ी कोई रोटी देवे नहीं। और वा गळियां में फिरती फिरती, रात रा भूखा मरता ने नींद कांई री आवे भाई। बा कोई रहगी हजू ही और एकादशी री घड़ियां लाग गई। बा नाटी नाटी आई, बापजी, रात का भूखी तो मैं री। के तू री? के हाँ। कीकर री? के आपरे बाणिया है जो मने रोटी दी कोनी, कोई घड़ो फूटगो जो मने ठोकी। बापजी भूखा मरता ने नींद आई कोनी, हूँ अयोध्या री गलियां रे मायने फिरी के फिरी जणा अठी आ। बा दासी ने बुला, उर्वशी ऊभी, रुक्मांग राजा ऊभा और राजराणियां सब ऊभी। वो गंगा जल दे परो न हाथ रे मायने जल लिरान छोड़ायो तो वो कांटो निकल गयो और उर्वशी रे मायने पाछी बा गति प्राप्त होगी। देखता ही देखता एकादशी रे कृपा मात्र हूँ, एकादशी रे व्रत रे कारण हूँ, एकादशी रे महिमा रे कारण हूँ बा उर्वशी पाछी भगवान रे धाम स्वर्ग में गई। उण दिन राजा रुक्मांग ने ध्यान पड़ियो, ओहो, एकादशी री महिमा आ है। और नगर में ढिंढोरो पिटायो कि एकादशी रे दिन कोई भोजन नहीं करेला। आज हूँ कोई एकादशी रे दिन भोजन करेला तो मैं उणने मृत्यु दंड दे दूंला। देखो भाई, संपूर्ण पाप रो निवास, पृथ्वी तल माथे जितना भी पाप है, उवां पापां रो निवास एकादशी रे दिन व्रत में बतायो है। और ध्यान राखजो, एकादशी री तिथि तूठती आ जावे तो द्वादशी ने, बारस ने पालनो कोनी खुलेला, तेरस ने खुलेला। आठ प्रकार री महा द्वादशियां है, आठ द्वादशी आया करे साल रे में। और वैष्णवां रो परम प्रिय व्रत है, भगवान ने हेंगूं हकरो लागण वाळो व्रत ही ओई है, दूजो कोई व्रत कोनी। आप 11 करोड़ राम नाम जपो और एक दिन एकादशी रो व्रत कर और भगवान रे चरणां में तुलसी दल अर्पण कर परो न गंगा जल हाथे ले लो, 11 करोड़ राम नाम रो प्रभाव और फल प्राप्त होवे, वो एकादशी रे व्रत और भगवान रे चरणोदक हूँ प्राप्त होवे, इतनी महिमा है। ध्यान राखजो भाई, मातावां थाने विशेष कह दूं, आज कह ही दूं, मने तो काले नितरी जावणो है। ध्यान राखजो, ए लोग थोड़ो पाप कम करे, थे हल्लो करो। आज एकादशी है, आज सुबह हूँ लगान काले सुबह तक गायां, भैंयां, बकरियां दुईज्यो मती। शास्त्रां में निषेध है। कर लेवो, थाणो लोभ छूटे कोनी के? क्यों, विनो कारण बताऊं? टोगड़ा ने और बछड़ा ने पूरो दूध नहीं मिले, जद वो रोवे, रोवे जण उण आत्मा री दुराशीष, थे पाप तो कर लो, उण पाप रो दुराशीष थाने लागे। और पछे वो घी भेळो करियोड़ो, 500-600 रुपया करियोड़ा, वे धक्के धक्के सीताराम हो जाए, डॉक्टर आन ले जाए, तो निषेध है। अब जचे तो करज्यो, भले मत करज्यो, म्हाणो तो धर्म है, केवूं ना। ठीक है, मैं तो म्हाणे कहन छूटा, बळद बे छूटे अन बामण के छूटे। ठीक है, पर वास्तविकता बात आ ई है। बापड़ा बछेड़ा रे वास्ते तो माँ भगवान बणान भेजे, पर थे मोई माँ मिल जाओ जो बापड़ा ने थोड़ो मुंडा में चुंगावो और पाछो खेंच लो, थाने लोभ लारे। और वो धन थाणे कने ही रहे कोनी, थाणा बेटा ले ले, बेटा कने ही रहे कोनी, उवारा बेटा ले ले। भाई, भाई, केड़ो लोभ है। तो देखो भाई, सब अयोध्या रा लोग एकादशी व्रत करे। अब ब्रह्मा जी रे बठे यमराज जा परान हाथ जोड़न बोले, क्योंकि जको एकादशी व्रत करी, वो तो भगवान रे धाम में जातो रही, जणे नरक में कुण जाई? जान यमराज बापड़ो दुखी हो गयो कि आज अयोध्या रे मांयनूं एक जीव ही म्हारे नगरी में नी आवे, कोई आवे ही कोनी। मैं बठे बैठो बैठो कायो होगो ब्रह्मदेव, काई करूं? थे कहो तो नरक रा द्वार बंद कर दूं। ब्रह्मा जी कियो, भाई यूं है, इनो उपाय बताऊं। काई उपाय? ब्रह्मा जी आपरे मानसिक दृष्टि हूं एक मोहिनी नाम री कन्या प्रकट करी। ध्यान हूं सुणजो। और आदेश दियो, जाओ राजा रुक्मांग ने डिगाओ, ताकि वो एकादशी व्रत अयोध्या में नी करावे। बा मोहिनी कन्या आई, राजा उणने राजमहल में लेन आया। राजा रुक्मांग उणी बातां मानण लागा। एकादशी रे दिन बा राजकन्या केवण ढूकी मोहिनी कि आज आप एकादशी रे दिन संपूर्ण नगरी ने आदेश दिरावो, कोई एकादशी व्रत नहीं करे। अच्छा, राजा कह्यो, मारो माथो कट जा पर मैं धर्म नहीं छोड़ूं। हिंदू हां भाई, मुसलमान कोना हां। आपां आपणो धर्म छोड़न मुसलमान बणगा। साफा बांधां, राम राम करां, हैंग करां, पर धर्म छूटगो। और धर्म रहा तो सब रहा, धर्म गया सब जाई। धर्म रह्यो तो सब रह्यो, धर्म रहा तो सब रहा, धर्म रया सब जाई। धर्म बिहूरा परसुराम बैठा पूंजी खाई। धर्म ही नी रही मिनख ने, तो मिनख सुखी कोनी हो सके। पइया ऊं हुख थोड़ी होवे भाई। पइया ऊं होना ऊं हुख होतो होतो तो राजा छोड़न क्यों जावता? पइया ऊं धन ऊं हुख होतो तो अस्पताल रे मांयने बड़ा मोटा मोटा हेठ इंजेक्शन क्यां ठोकावता? धर्म ऊं सुख होवे। धर्म तो राख्योड़ो रेवे। रोटी बणावां जणे बणी के आपे ही बण जाई भाई? बोलो, काम करां जणे होई के आपे ही हो जाई? बेटा पोता रो ब्याव करां जणे होई के आपे ही अपना आप हो जाई? तो धर्म ही आपां राखां जणे होई। आपां ही राखां, कोई दूजो तो आपां राखण वाळा कोना। राजा रुक्मांग कह्यो, हे अप्सरा, हे मोहिनी, म्हारो माथो बळ जावे, पर मैं आज एकादशी रे दिन अन्न रो आदेश नहीं देऊं। तो के नहीं देवे तो दूजी म्हारी बात मान ले। बोले कांई? के आज रे दिन थारे एक ही बेटो है, उने थारे हाथूं तलवार ऊं माथो बाढ़े म्हारा हामी तो मूं अठे रहूं। देखो भाई, राजा रुक्मांग री राणी परम सती ही, जीरो नाम हो संध्यावली, और वा भगवान री परम आराधना करती। एकादशी व्रत तो विण वास्ते सर्वोपरि हो। एकादशी रे दिन केवल नारायण रो ही पूजन होतो और होया करे। राजा आपरे बेटा ने बुलायो, हाथ रे मांयनूं कटार मूं तलवार काढ़ी, ज्यों ही मारण लागा और शंख चक्र गदा पद्म भगवान पीताम्बरधारी श्रीहरि प्रगट होन हाथ रे मांयनूं तलवार पकड़ ली। भगवान ने प्रगट होया देखिया न बा मोहिनी नाम री जिको कन्या ही बा अंतर्ध्यान हो। और भगवान री कृपा ऊं राजा रो धर्म बच गो। एड़ी कथा भक्तमाल में आवे। अब देखो आप, राजा रुक्मांगद री पुत्री जीरो नाम चंद्रभा। चंद्रभा रा पति हा शोभन। चंद्रभागा भी कहवे, चंद्रभा भी कहे। चंद्रभागा रा पति हा शोभन। एक दिन आ ससुरालूं अयोध्या आयोड़ी और उण दिन एकादशी, एकादशी करियोड़ी, पूरी अयोध्या नगरी एकादशी करियोड़ी। ईरो पति आ शोभन कह्यो कि आज मने भूख लागी है, जो भोजन करा, मैं तो अन्न ही खाऊं, दूजो कांई खाऊं कोनी। देखो भाई, आपणे घरे बेटी होवे न जमाई आ जावे जण पछे कांई न कांई तो करणो पड़े, भूखो थोड़ी राखीजे। राजा कह्यो कि मैं कांई बणाऊं कोना आज, आज केवल जल रो आहार होई, पूरी नगरी रो, बाकी किरे कांई होवे कोनी। अब वो भूखो तीरो आयो, वो कहे कि म्हारा प्राण पंखेरू उड़ जाई अगर मने आप अन्न नी खवाड़ियो तो। राजा री बा कन्या चंद्रभागा कहवण लागी, पतिदेव, आज एकादशी है और आज अगर आपरा प्राण गया परा तो आप भगवान ने प्राप्त हो जाओ। और देखता ही देखता एकादशी रे दिन, पर अन्न नहीं खवाड़ूं, और देखता ही देखता एकादशी रे दिन उणरा प्राण छूटगा। भगवान रा पार्षद आया और विमान में बैठा ले जावण लागा। उण टेम रे मांयने चंद्रभागा कह्यो, आप याने एकला ने मत ले जाओ, आज एकादशी म्हारे ही व्रत है, लो मैं ही यांरे साथे चालूं। और देखता ही देखता बा ई प्राण पंखेरू उणरा ही उड़गा। दोनों ही एकादशी रे व्रत रे प्रभाव भगवान रे निज धाम पधारिया। एड़ी एकादशी री महिमा है। बोलो एकादशी महारानी की, दाता श्री गुलाबदास जी महाराज की, सर्वसंत महात्मा की। तो भाई, एकादशी रो ओ कारण है। आप सब भगवान री प्रिय एकादशी करो, आपणो धर्म धारण करो, आपणो धर्म कांई कहवे उणो अनुसरण करो। मन ऊंट बिना मोरी रो होवे अठी उठी जावे ज्यूं मत फिरो। संतां ने पूछो और भगवान रो व्रत करो। एक दिन तो आपां मरां कोना। डॉक्टर तो 10-10, 15-15 दिन आपां ने माथे राख देवे, आ तो एक दिन है। तो अन्न नहीं खावणो एकादशी रो और दान नहीं देणो, ओ विशेष ध्यान राखणो। बोलो राम जी महाराज की जय। अब बापजी आपने कथा। अच्छा। एकादशी री महिमा है। मैं तो ये बात पधार गया। अच्छा, अच्छा। और आपने ध्यान है, राजा, ए देखो, ए सब बातां कठा री है, आपने ध्यान है, ए आपां रे बणायोड़ी बातां कोना है, ए शास्त्रां री बातां है। आपां सब भगवान रे वंश रा हां, ए त्रेता युग री बातां है। और आपने ध्यान है ना, भागवत जी में एक प्रसंग आवे, बातां सुणो तो कहूं, बातां करो तो कोन कहूं, शांति हूं सुणो। भागवत जी में एक प्रसंग आवे एकादशी रो, राजा अमरीश। अमरीश राजा आपरे जीवन में कईं नहीं करे, केवल एक ही करे, एकादशी रो व्रत। और एकादशी रे व्रत रे कारणों इत्तो पुण्य संचित कर लेवे कि स्वयं भगवान ने आपरो सुदर्शन अमरीश री रक्षा रे वास्ते नियुक्त करे। वैकुंठ धाम रो सुदर्शन आपरो अयोध्या रे चारूं मेर रक्षा वास्ते नियुक्त हो जावे, ताकि राजा रे माथे कोई अटैक नहीं कर सके, कोई लड़ाई चढ़ाई करन युद्ध नहीं कर सके, कोई मार नहीं सके। देखो भाई, एकादशी रे प्रभाव हूं आपणी मृत्यु नेड़ी नहीं आवे, काल नेड़ो नहीं आवे। भगवान रा व्रत करणा हूं, भगवान री पूजा करणा हूं, संत दर्शन करणा हूं, गंगाजल पान करणा हूं, तुलसी दल रो पान करणा हूं, आपां रे यम नेड़ो नहीं आवे। तो कुण आवे? मृत्यु जरूर होवे, शरीर ने एक दिन जाणो है। कुण आवे? भगवान रा पार्षद स्वयं लेवने आवे। कीकर आवे, ध्यान कांई पड़े? जको धर्म करे काजे ना, आप सुणो ही हो, बे एकदम ही शरीर छोड़न जाता है। और जिकां रे थोड़ा घणा पाप ज्यादा हो जाए, वो थोड़ो दोरो जावे। कोई सिंहासन चढ़ चले, कोई बंध्यो जाई जंजीर। कबीर साहब लिखियो ना। तो भाई, राजा अमरीश भगवान रा परम भक्त। एक दिन देव योग हूं उवारे द्वार रे माथे संत पधारे, दुर्वासा ऋषि। आप सब जाणो ई कथा ने, मैं तो आपने केवल एकादशी री महिमा रे वास्ते बताऊं। अब संत आयगा और गृहस्थ रो धर्म है, संत आ द्वार माथे न मांगे न संत ने नहीं देवे तो गृहस्थ धर्म खत्म हो जावे। और धर्म खत्म हो जाए तो भाई हैंग ही हो जाई। दिया रे मांयने घी निट जाई तो पछे जोत होई कांई री न दीखी कांई। धर्म ही तो घी है। आ परान केवे, राजा, मने भोजन करणो है। हाथ जोड़ प्रार्थना करे अमरीश, हे प्रभु, मारा अहोभाग है, आप पधारिया, पर आज तो एकादशी है, आज तो भोजन बणे कोनी अयोध्या में। बोले, मने ध्यान कोना, मैं थोड़ो स्नान करन आऊं, और तू ही थारो पालनो मत खोलजे, जित तक मैं नहीं आऊं, जित तक। स्नान करने पधार गया। एकादशी गई परी, द्वादशी लाग, महा द्वादशी होगी। अठीने राजा मन में विचार करियो रे, एकादशी रो व्रत खोलनो बहुत जरूरी है, संत पधारिया कोना। अगर संतां री बात नहीं मानूं, संतां ने भोजन करा परो मैं भोजन कर लूं तो म्हारो धर्म नष्ट हो जाई। और अठीने एकादशी व्रत नहीं खोलूं तो भी धर्म नष्ट हो जाई। तो राजा अम्बरीष विष्णु भक्त भगवान रो चरणोदक ले परो और अंजलि में पियो, हाथ में ले हथेली माथे पालनो खुल गयो। अठीने दुर्वासा ऋषि आया और रीस आई, अरे दुष्ट, मने भोजन कराया हूं पहला तू थारो पालनो खोल दियो, जा मैं तने श्राप देऊं। ज्यों ही श्राप रो नाम सुणियो और भगवान रो पार्षद, भगवान रो आयुध सुदर्शन प्रकट हो गयो। आगे आगे दुर्वासा, लारे लारे सुदर्शन, तीन लोक में फिर गया। त्राहिमाम, त्राहिमाम, त्राहिमाम। देखो भाई, भक्त रो नाश नहीं हो। न मे भक्तः प्रणश्यति। भगवान कहवे, जो म्हारे शरण में है, जो अनन्य भाव, गीता में कह्यो ना भगवान, जो अनन्य भाव मने भजे, वो अनन्य भाव एक ही है। आप बैठा बैठा भीतर हूं कहो भगवान ने कि मैं आपरो हूं, आप म्हारी रक्षा करजो, ध्यान दीजो, मन हूं कहन तो देखजो भगवान थाणी रक्षा करे कि नहीं करे, और पछे विचार करजो। भगवान रो संकल्प है कि म्हारो भक्त रो कदेई नाश नहीं कर सके कोई, जो म्हारी शरणागति में है। भगवान तो परम दयालु है भाई, पर आपां काई है, ए पाप रा अन्न खा खान आंख्यां खराब होगी। माया का रस पीवता फूट गया बे नैण। थारी म्हारी धर्म तो आपां होवे कोना, पाप कर करन आपाणी आंख्यां मलिन होगी, हृदय शुद्ध रियो कोनी, थोड़ो घणो ही पुण्य, इण कारण आपां ने भगवान री गति और भगवान री शक्ति, भगवान रा दर्शन होवे कोनी। राजा अम्बरीष हाथ जोड़न ऊभा भगवान ने प्रार्थना करे, प्रभु, यां संतां ने क्षमा कर दो। दौड़ता दौड़ता दुर्वासा भगवान खने पधारिया, कयो कि प्रभु, आपरे सुदर्शन मने मार देई, म्हारे प्राणां री रक्षा करो, मैं तो आपरी शरणागति में हूं। भगवान नारायण कह्यो, देखो दुर्वासा जी, मैं आपने बचा कोनी सकूं। बोले, क्यों प्रभु, आप तो भक्तवत्सल हो। बोले, भक्तवत्सल हूं, पर मैं भक्तां रे अधीन हूं, मैं थाने नहीं बचा सकूं। तो जाओ राजा अम्बरीष खने और ब्यां हूं प्रार्थना करो, बे कही तो सुदर्शन रुक जाई। देखो भाई एकादशी री महिमा, देखो भक्तां री महिमा। दुर्वासा ऋषि अयोध्या में आवे, राजा हूं क्षमा प्रार्थना करनी चाहे और अम्बरीष सुदर्शन ने प्रार्थना करे, प्रभु आप याने क्षमा कर दो। एकादशी रे प्रभाव और भक्तां री महिमा रे कारण सुदर्शन अंतर्ध्यान हो जावे, ऋषि दुर्वासा री प्राण रक्षा हो जावे। दुर्वासा ऋषि अम्बरीष ने आशीर्वाद देवे कि इण एकादशी व्रत रे कारण ही आप सनगरी पूरी अयोध्या भगवान रे धाम पधारो। और अम्बरीष, अम्बरीष री राणी, अम्बरीष रा पुत्र और पूरी अयोध्या एकादशी व्रत रे प्रभाव अयोध्या पधारिया और अयोध्या हूं भगवान रे धाम गया। एड़ी एकादशी री महिमा है। बोलो एकादशी महारानी की। तो भाई 11 हिंदू हो जको अवश्य करजो। दसम ने शाम रा भोजन नहीं करणो और बारस ने भगवान ने अर्पण कर परो शुद्ध प्रसाद लीजियो। लसण, प्याज, बैंगण, मूली यांरो त्याग करजो हो। एड़ो शास्त्र आपां ने कहवे। देखो, संत काई करे, वठीने बुद्धि मत घालजो। क्योंकि रामचरित्र मानस में भगवान कह्यो, समरथ को नहीं दोष गोसाई। जको सामरथ है, आपां ने आपणो कर्म हुदारणो है, दूजा ने नहीं हुदारणो। तो आपां सुधर जावां तो दूजा स्वतः सुधर जाई। घर में मुखिया हो, थोड़ो घणो धर्म रो ध्यान राखणो। ठीक है, अब कथा रो तो समय बापजी रो हो ही गयो। एड़ी महिमा है भाई व्रत री। आजकल आपां लोग आपणो व्रत छोड़ दियो, आपां लोग आपणो धर्म छोड़ दियो। खाली सुबह बणायो और खायो। ए म्हाणी मातावां तो सिनान ही कोनी करे, रोटियां बणा देवे। थे लोग हिनान ही कोनी करो, कुल्लो ही कोनी करो, रोटियां खाई लियो। अरे भाई, आपां हिंदू हां, मुसलमान आळा नाईं थोड़ी हां के खायो न खायो न खायो न नायो। राम जी रो नाम लेवो, गंगा जळ ऊं स्नान करो, दान रे वास्ते रोटी टाळो और पछे भगवान ने अर्पण कर परो न प्रसाद लेवो। ए नियम राखो भाई, सुधार करणो है जणे तो, नीतर पछे पशु बणां जणे कुण हिनान कराई, कुण आपां रा दांत रगड़ी बताओ। बठे तो सुबह उठता ही चारो नेकी न आपां खावां। सुधार रो एक ही कारण है मनुष्य शरीर, और कोई कारण कोनी, और कठी सुधार कर नी सकां। आपां ने भगवान री कृपा हूं चोखो शरीर मिलियो, यां महापुरुषां रो धाम मिलियो, यां महापुरुषां रा दर्शन मिलिया, भगवान री कथा सुणने मिली, आपणा आओ भाग। देखो भाई, दो चीज ने रोक नी सकां, एक तो मौत ने और एक संत ने। ए महापुरुष रुक नी सके। याने प्रलोभन तो काई है कोनी के थे धन को ढिगलो करो ने रुक जाई। ए तो समय आवे, समय पधारे किशन दास संत पावणा में, समय पधारे किशन दास संत पावणा में, अनादर कीजे नहीं, नित नित कीजे नेह। अनादर कीजे नहीं, नित नित कीजे नेह। बोलो कृष्णदास जी महाराज। मैं महिमा बताऊं आपने यां महापुरुषां री। एक राम रक्षा सब याद करो भाई। पिरसूं थोड़ी शरीर ने गड़बड़ होगी, तो बावजी पधारन राम रक्षा करी जण लाग्यो कि यां ठाण ठीक हो गयो। काले शाम का अठे कथा करता करता रे हिचकी हालण ढूकी, रात का 1 बजे तक हिचकी हाली। बावजी राम प्रकाश जी पधारिया न बावजी रे नाम राम रक्षा करी, हिचकी रुकी। ए मैं आपने सत्य कहूं, यां महापुरुषां री महिमा देखो, यां महापुरुषां रो प्रभाव देखो। क्यों? क्योंकि संत कहवे कि महात्मा शरीर छोड़न जावे ना, तो वांरो भजन रो जको पुण्य है, पुंज है, वो बठे धरती माथे ही रहवे। जड़ तक ब्यांरे शरीर री हड्डी रो टुकड़ो बठ तक रही, बठ तक वो पुण्य बठे ही नियुक्त रही। और जड़ तक वो पुण्य रही, जड़ तक जीवां रो भलो होतो ही रही। एड़ा महापुरुषां रो आपां ने धाम मिलियो, शरणो मिलियो है, तो मनुष्य शरीर मिलियो, सुधार करजो, धर्म रो धारण करजो धर्म ने, और संतां रो संग करजो। काले सत्संगी है, माताजी भी पधारी, आप सबने ठा है, मैं आप सब लाभ लीजो। और अब समय बाप हो ही गयो है। और बोलो रामचरित मानस की, दाता श्री गुलाबदास जी महाराज। बोलो, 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 बोलो। राम। ए भक्ति दान मोये देवजो, गुरुदेवा रा देवा, भक्ति दान मोये दीजिए। गुरुदेवा रा देवा, जन्म दार भूलूं नहीं। करूं मैं चरणों री सेवा, जन्म दार भूलूं नहीं। बड़ा बजाओ, बजाओ। करूं मैं संतों री सेवा, भक्ति दान मोये देवजो। ए सोई सुखां रो सुख नाम है। मो पर किरपा कीजो, सोई सुखां रो सुख नाम है। मो पर किरपा कीजो, भव सागर से काढ़ के। अपणो कर लीजो, भव सागर से काढ़ने। अपणो कर लीजो, भक्ति दान मोये दो। गुरुदेवा रा देवा, जन्मदार भूलूं नहीं। करूँ मैं चरणों री सेवा, जन्मदार भूलूं नहीं। करूँ मैं संतों री सेवा, भक्ति दान मोये देवजो। ए राजपाट सुखे सायबी, बचना सुत नारी, राजपाट सुखे सायबी। बचना सुत नारी, इतरा सुख मांगू नहीं। गुरु मोई आण तुम्हारी, इतरा सुख मांगू नहीं। गुरु मोई आण तुम्हारी, भक्ति दान मोये देवजो। गुरुदेवा रा देवा, जन्मदार भूलूं नहीं। करूँ मैं चरणों री सेवा, भक्ति दान मोये देवजो। ए करामात करतूत, बैकुंठां रा वासा, करामात करतूत। बैकुंठां रा वासा, इतरा सुख मांगू नहीं। जब लग पींजर सांसा, इतरा सुख मांगू नहीं। जब लग पींजरिया में सांसा, भक्ति दान मोये देवजो। गुरुदेवा रा देवा, जन्मदार भूलूं नहीं। करूँ मैं संतों री सेवा, भक्ति दान मोये दीजिए। ए कंचन मेर सुमेर, गज हस्ती रा दाना, कंचन मेर सुमेर। गज हस्ती रा दाना, करोड़ गऊं दिव्य दान में। तोई नहीं नाम समाना, करोड़ गऊं कन्या दान में। तोई नहीं नाम समाना, भक्ति दान मोये देवजो। गुरु देवां रा देवा, जन्म थारे भूलूं नहीं। करूं मैं संतों री सेवा, जन्म थारे भूलूं नहीं। करूं मैं चरणों री सेवा, भक्ति दान मोये देवजो। बजाओ। ए मर जाऊं मांगूं नहीं, तने अपने काजा, मर जाऊं मांगूं नहीं। तने अपने काजा, परमारथ रे कारणे। मांगत आवे नहीं लाजा, जीव मुगत रे कारणे। मांगत आवे नहीं लाजा, भक्ति दान मोये देवजो। गुरु देवां रा देवा, जन्म थारे भूलूं नहीं। करूं मैं चरणों री सेवा, जन्म थारे भूलूं नहीं। करूं मैं संतों री सेवा, भक्ति दान मोये देवजो। ए तन धरती रते नाई किरूं, ना कोई पायण पूजा, तन धरती रते नाई करूं। ना कोई पायण पूजा, मनसा वाचा कर्मणा। देव जाचूं नहीं दूजा, मनसा वाचा कर्मणा। देव जाचूं नहीं दूजा, भक्ति दान मोये देवजो। गुरु देवां रा देवा, जन्म थारे भूलूं नहीं। करूं मैं संतों री सेवा, भक्ति दान मोये देवजो। ए धर्मदास री बीनती, अवगत सुन लीजो धर्मदास री बीनती। अवगत सुन लीजो अंदर पड़दा खोल के। साहिब दर्शन दीजो अंदर पड़दा खोल के। सतगुरु दर्शन दीजो, भक्ति दान मोये देवजो। गुरु देवां रा देवा, भक्ति दान मोये देवजो। गुरु देवां रा देवा, जन्म थारे भूलूं नहीं। करूं मैं संतों री सेवा, जन्म थारे भूलूं नहीं। करूं मैं चरणों री सेवा, भक्ति दान मोये देवजो। बोलो राम जी महाराज की। श्री दरियाव जी महाराज, दाता श्री गुलाबदास जी महाराज। राम।